बात यूं करां कि भाई, भागां खेती निपजे और भागां दूजे गाय। भाग बिना परसराम जी हुयोड़ो ही धीणो टल जाए। कोई चीज लिखोड़ी वे, बा ई मतलब मिले कोई। अगर भाग्य है तो बा चीज मिले। अब एक बस्ती, बी बस्ती रे मांई एक नायक रेवे भील। तो भील रेवे, भगवान है नी, भगत रे बस में। भगवान प्रति प्रेम राखे और भगवान प्रति भगवान री माला फेरे, तो बिने हाथे भगवान रो बासो। पुराणी टेम रे मांई बी खेत के मांई एक अमर फल लागो। अमर फल लागो, बा गौ माता आवे स्वर्ग लोक हूँ। बा अमर फल चर और रात की टेम में पाछी जाती रही। बिंगे पांख आयोड़ी। स्वर्ग लोक हूँ आवे गौ माता, पांख आयोड़ी, बा गौ माता अमर फल चर परी न पाछी बा बैकुंठ में जावे। बो भील विचार करियो, खेत के मांई फेरो देवणे गियो, माठ माठ फिरे और खेत रे अधरे बिचे वो लागोड़ो अमर फल। और बिंगे कने गौ माता रा पग। पग पड़िया ताड़ी। बाहर आवे उड़ा के आवे पग नहीं। खेती आगे आगो पाछो पग जा नी। और बी अमर फल रे चारूं मेर में पग पड़िया। ओ विचार करियो रे, आपां मिनखां रा खेत रुखाळां। आपणे खेत में ना गौ माता आवे और अठे चरण जावे, आपां ने पतो ही। ओ विचार करियो कि आज आपां यूं करां, घरूं रोटी जीमां और खेत के मांई बैठ। गाय दिन में तो आवे नी, हाँ। गाय आवे रात में। ओ पूगो शाम की टेम रोटी वोटी जीम परो भेळू कर और आगे बित बैठ। बांट कर ओठो ले लियो। हाँ, हाँ। कर्म जोग संजोग मिले तो सब बातां भली। कर्मां रे जोग हूँ अच्छा काम हुया करे। अब भगवान री ऐड़ी मेहरबानी हुई जको स्वर्ग लोक हूँ गौ माता बठे सीधी बिण पौधा कने आवे। अमर फल लागोड़ो और बी कने आई परी गौ माता, बा चरण है। ओ भील मन में ज्ञान करियो रे बेटो, इण तो पांखड़ियां। अर गौ माता आकाश हूँ पृथ्वी माथे आई। ओ विचार करियो रे धणी ने ओळबो देणो। तो आके धणी ने ओळबो देणो पड़ी के थारी आ गौ माता है, इने बांध भाई खूंटे और मिनखां रे खेतां में उजाड़। अब उण टेम रे मांई ओ मन में विचार कर और बी जगह बा फूल चरती, अमर फल चरती, चर परी उडण ढूकी। हाँ। और भील बड़ो खिलाड़ी। हाँ, हाँ। कूद न वो पूंछड़ो पकड़ लियो। गौ मात रो। हाँ, हाँ। तो गौ माँ है, गाय एक हिंदू री बेड़ी है। बेड़ी। अब आ गौ माता में जित्ता देवी देवता है, 33 देवता है। हाँ। और बे देवता काई बिंगे मांई बासो भगवान रो। हाँ। और गाय रे मतलब दर्शन करिए आपणे जीव रो मोक्ष। आ गौ माता बठूं दियो फटकारो जो सीधी स्वर्ग लोक में। वो पोतरो जेलुड़ो। बो हाथे रे हाथे बठूं सीधो सीधो बैकुंठ में। हाँ, हाँ। अच्छा भाग बिना, हाँ, हाँ, भगवान रो दरीखानो नी मिले। संवरी घणी जात री भीलणी, हाँ। पण बा भगवान री भगत थी। भगत थी। भगवान री भगत थी और बा मीठा मीठा बोर भगवान रे वास्ते भेळा करिया। और राम जी रे वास्ते बोर राखिया कि भाई भगवान ने भोजन, मीठा भोजन बोर जिमावणा। हाँ, हाँ। बा चाख चाख न भेळा करती, क्योंकि बिण मन में ऐंठ कोई नी। भाई खारो वे तो बिण एक पाड़े मेल दे। हाँ। जण भगवान बिण हाथ रा अच्छा प्रेम हूँ बोर जीमिया। हाँ, हाँ। अब प्रेम हूँ बोर जीमिया न पाखती लक्ष्मण जी ने मन में गिरंदी आई। लक्ष्मण जी कियो रे आ चाख चाख तो बोर भेळा करिया और भगवान ने बोर जिमावे। हाँ। बिणे बा मन में गिरंदी। जणा भीलणी देन बोली के लो बाबजी, हाँ। और आप ही बोर जण भगवान श्री राम देन मेलिया रे लक्ष्मण भैया। हाँ। भोर जीमो बहुत मीठा है। हाँ, हाँ। लक्ष्मण भैया मीठा लागे संवरी रा बोर। बोर। अरे संवरी रा भक्ति रा जोर, लक्ष्मण भैया मीठा लागे मने बोर। संवरी रा बोर। अरे। तो भगवान ने बे कदी लक्ष्मण जी अवड़ो नी दियो। भाई वे तो लक्ष्मण भाई जड़ा। अब राम जी रे कहणा रे कारण वो बोर लेर मुंह के मांई मेलियो। मेलियो। मन में गिरंदी आयगी। हाँ। और बी बोर ने बठे थूक दीनो। जण थूकता पाण बा श्राप देवे कुण के संवरी भीलणी। के लक्ष्मण जा, आखिर में ओ बोर ओ तेरे काम आवेला, तू उगिया करी, तेरे बाण लागेला। लागेला। और ई मतलब जको आ सजीवन बूटी वेला, ई बूटी हूँ थारा प्राण बचेला। हाँ। तो प्राण बचेला, बाकी प्राण नी बचेला। हाँ, हाँ। जणा उण टेम में बाण लागो और श्री बालाजी हनुमान जी महाराज और वो पहाड़ रो पहाड़ लाया, सजीवन बूटी ला, घोटन भगवान ने पाई। पाई। और लक्ष्मण जी बठे तैयार। तैयार। तो वो भील के करियो, हाँ। और अच्छी भक्ति, और भक्ति रे आधार माथे, हाँ, हाँ। वो परमात्मा रा नाम लेतो। लेतो। नाम लेतो, जण ओ पूगो भक्ति रे आधार हूँ सीधो बैकुंठ में। बैकुंठ में। स्वर्ग में गयो तो स्वर्ग लोक तो वो तो देखते ही जीव सोरो। 14 में कहा कठी मिंदर में जावां आपां। और बी जगह जावां, अच्छो कोई देव स्थान वे। और बठे लोग भेळा हुआ वे, सब री एकदम देवता बुद्धि, भगवान प्रति सब रो जीव वे। और बी मिंदर हूँ बा जगह हूँ बाहर निकळां, तो हगे जीव वो काट, क्रोध और लालच, लोभ बींगे में लाग। जी। तो सबूं मोटो काट क्रोध है, लोभ लालच है। और जीव एकलो आवे और एकलो ही, इंगे हाथे कोई नी हाले। अच्छा कर्तव्य करां, अच्छा काम करां तो भगवान रे हाथे। कर भलाई तो वे भलाई, और कर बुराई तो वे बुराई। बुराई। अब वो भील मन में विचार करियो, भगवान रो दरीखाना देख्या, देख न विचार करे कि भाई भगवान ने ओळबो नी देवां। तो आपां तो स्वर्ग रा दर्शन कर, हाँ। चट भगवान री कचेड़ी जुड़्योड़ी, और बी जगह जा रो एक पाड़े बैठ गयो है। भगवान परमात्मा देन बोले रे मरतु लोक रो मानवी है। और इंगे ही भाई मान मनवार करो। जण नारदजी पूगा, जलेबी रो खींटड़ो, दो मतलब लाडू लेन आया। भगवान कियो भाई थोड़ो नाश्तो ही नी करो। वो भील विचार करियो, वो भगवान रो दरीखानो, जो आज थोड़ी खलखली दे आवां। अरे अठे तो भगवान रे अठे मतलब मंच है, मतलब भोजन और धापन। अठे कमी कीं है कोनी। हाँ। नारदजी एक मतलब कना हाथ रे माथे ले परा दो लाडू, हाँ। और एक जलेबी रो खींटलो, हाँ। और लान बेने हूंप। अब वे भील राजा देखियो बीने हामी, तो मांई दो लाडू और एक जलेबी रो खींटलो। भील मन में ज्ञान करियो कि आपां जाणां भुआ जी आपणी जे, यार इतनी कमी कोई नी। क्यों कमी इता लाडू ये जलेबी आपण केवे। हाँ, केवे। हाँ। अभी भी वो पतो कोनी, ए रिद्धि सिद्धि रे हाथ रा, हाँ, ए फूटे भोजन है, हाँ। जठे भगवान रे घरे कुंभ रा भंडार है। भंडार है। अब ये रिद्धि सिद्धि रे हाथ रा दो लाडू, एक जलेबी रो खींटलो, हाँ। ओ मन में विचार करियो, तो भाई नी, चाखां तो खरी। चाखां तो खरी। तो मुंडो मीठो वे जो कोई चोखो। हाँ। ओ भाई पूगो जो उण टेम रे मांई वो लाडू ले और बी लाडू ने मुंह के मांई एक ने मेलियो। मेलियो। तो दो लाडू भळपता बधगा। बध गया। ओ पूठो ध्यान करियो, दो लाडू भळे कुण पुरिया? कितूं आई गया? ए भळे कितूं आया? जलेबी रो खींटलो थोड़ो ले तोड़ मुंडा में लियो, हाँ। दो रा चार हुया। चार हो गया भाई। अब ऑटोमेटिक बे भोजन जीमे, बधे। ज्यूं भोजन तो बधे। बधे। हाँ। वो भोजन निटणा रो तो, हाँ। हो कोनी। हाँ, हाँ। ओ भील मन में ज्ञान करियो रे, आ माया और है। हाँ, हाँ। ओ भील जीमणो स्टार्ट हुयो, दे दे खलखली, खलखली। दे दे फंफेड़ी, फंफेड़ी। दे दे धूणी, धूणी। हिरक हिरक पाछो, पाछो। गुड़ गुड़ आडो। आडो। तो रिद्धि सिद्धि रे हाथ रो भोजन है, वो क्यों निटे? भगवान कियो रे इना आंतरा टूट जी। हाँ, वो वही को करे। ओ ठा नी पड़े कि मैं लाडू जीमूं, पण लाडू इन जीम जाई। हाँ। इंगा पैंकड़, इंगा पैंकड़ बोल जी। जण नारदजी देन बोलिया रे, क्यों आपड़े है? हाँ। ए थारूं पूरा जीमीजे कोई नी। ओ कियो बाबजी, आइटम तो थोड़ा। हाँ। अर पेट ऊगा फुटबॉल हूँ। फुटबॉल भाई। ओ के अड़कन जो है। हाँ, हाँ। तो आगे बारले पाड़ नाख दे, थारूं नीठे। रिद्धि सिद्धि रा लाडू है। हाँ। और एक पाड़े फेंक दे। फेंक दे। अब आ भेल मन में ज्ञान करियो रे, परमात्मा रे घर री लीला ही एक अलग। अलग है। अब भगवान रे बैकुंठ गियोड़ो, तो इने पाछो वो घर दिसे। घर दिए आप ही। ओ कियो रे बा गौ माता जाती रेला। ओहो। और गौ माता आते आपणे पूठो जाणो। ओ तके। तके। जिते गौ माता रात री 10 बजी। हाँ। और भी तुआ रवाने। रवाना हुई। ओ पूंछड़ो पकड़न हाथे हाथे ले लियो। अब भगवान परमात्मा री कुदरत हुई। हाँ। और ओ सीधो भी आपरी धरती ऊपर पूठो आईगो। हाँ। अब वो मन में विचार करियो। हाँ। कि भाई घरे जावां जण तो घरे मामलो बैठे को। बैठे को। क्यों घराली जचे तो माने। माने। नहीं माने। नहीं माने। अभी ने जे घणा रो कह दां कि भाई मैं बठे भगवान रे उठे गया। हाँ। और यूं भोजन जीमिया तो आ बा हाथ है। हाँ, तो माने है कोई। नहीं माने। हाँ। जणा आपां ही माळा फेरां। हाँ। उण टेम ही आ तो हाका करे। हाका करे। तो आपां गांव रे में हालां, कोई न कोई आपणी बात सुणी। सुणी। गांव रे बारले पाड़े दो चार जणा बैठा। हाँ, हाँ। बे ने जान कियो रे भाई कोई भगवान हूँ बात करणी वे। हाँ। तो मैं तने बता। बे कियो रे बेटो, ओ कोई दिमाग इनो आउट। आउट हो गयो। भगवान हूँ बातां करे वे, ओ क्यों भगवान रो बेटो थोड़ी है। केड़ा आयो, कितो आयो है? देन बोलिया रे भाई। हाँ। और तू किती जान इलाज कराई ले। इलाज करा ले भाई, तेरे माथा को गयो। हाँ, तेरो ईर्ष्या सही हो जी। हाँ, हाँ, हाँ। और तू किती इलाज करा भाई। और देन बोलियो कि थे बा बात हंसा में मत लेजो। हंसा में मत लियो भाई। और मैं भगवान उठे राते जान आयो। और भगवान मेरी इतनी सेवा करी। हाँ, हाँ। और भळे भी तो भोजन भळे। हाँ, मावे कोनी है। और लाडू और जलेबी। और थे मेरे हाथे तो हालो। हालो, ठा पड़े। दो चार जणा देन बोलियो। हाँ। कि भाई थू के ठा हाचो है कि झूठो? हाँ। थारी के ठा पड़े? के ठा पड़े? और तेरे हाथे हालां, भगवान नी मिलावे तो? तो ओ कियो सा मैं भगवान नी मिलाऊं। हाँ। तो देवण लेवण मेरे कन कीं है कोई। है कोई। और जे अगर मैं झूठ हो जाऊं। हाँ। और भगवान नूं बात नी करूं। हाँ। तो मेरो तीन आंगल माप नाक बाढ़। बस, ले ली। मेरे शरीर में 80,000 रो मॉडल हो एक नाक। ओ मॉडल नाक ओ ये है करो तो। और दूजो मेरे कन कीं। ठीक हो, इलाज है कोनी। बे दो चार जणा कियो रे बेटो, ओ काम ठीक है। ओ ठीक है। ओ सही है। हाँ, हाँ। जण तो भगवान नूं बातां कराए। अर सही नी वे। हाँ, हाँ। तो आपां इनो नाक छोड़ां कोई नी। ए कियो देख ले जो होच ले जो तू देख ले, मने माफ कर दे। माफ कर दे, माफ की थी। माफ करनी है मैं कोई। कोई नी भाई। तो थे मारे हाथे हालो। हाथे हालो भाई। भाई झूठा गोता में कि नहीं। हम तो काम ना हो भाई। अब वो उण टेम रे में देन लियो हालो कि हमें नहीं शाम रा 6 बजिया। 6 बजे आला। शाम री 6 बजी। हाँ। और आगे तो वो भील बेवे। हाँ, लारे वे दो चार जणा बड़ा हाथे वीर। ए, हो गया है। अब वे वीर हुया, भी खेत के मांय जावे। खेत में चौमासा री टेम, टेम। घा ऊबो कमराणी। कमराणी। भुट ऊबा। हाँ, हाँ। ए कियो रे बेटो, इन बीड़ा में ही ले जा भाई। बीड़ा में ले। तो के बीड़ा में लेगा बिना भगवान मिले को। मिले कोनी भाई। ए भगवान इती मिले। इती मिले, दोरा मिले भाई। अरे, इत भुट घणा है। हाँ। तो राम जी तो अठी भुटां में बातां कराई। इन जगह आडो पालडो कर लो। हाँ। ए कियो जणा बेटो कियो कोई गिदरा लागोड़ा जो आडो पालडो। अरे तू भगवान नूं कीकर काई मिलाई? हाँ। तो कि हो जाओ। हो जाओ। और रात री 10 बजेला। हाँ, हाँ। जणा बैकुंठ हूँ एक गौ माता आई। गौ माता आवेला। हाँ, बा इतने जको है फूल लागोड़ा है। हाँ। इन कने अमर फल चरिया। हाँ, वो फल है। हाँ। अमर फल चरण वास्ते बा गौ माता आई। बा अमर फल चरण उड़ेला। बिन पांख लागोड़ी है। हाँ। बा उडारी करेला। उडारी। बी टेम में मैं इनो पूंछ पकड़ूं। गौ माता रो पूंछ पकड़ूंला। हाँ। और थे मेरा पग। मेरा पग पकड़ियो। और जे लारे रहेगा। हाँ, हाँ। तो बिंगी मारे कोई जवाबदारी। जवाब है कोनी। मेरे कने आ कोनी थाने टिकट दियोड़ो है न भाई। हाँ। सीट मिली कोनी। बा को है कोनी। मेरा पैर है। बस। एक दूजा रा पग पकड़ लेजो। पकड़ लियो। और पग पकड़ लेजो सीधा बैकुंठ में। बैकुंठ में जा, बस। ए कियो बेटो भीलड़ो, के तो बात री सही है, हाची है, कीकर भाई? हाँ, कोकर हो, ये देखा तो खरी। के कियो के भगवान तो है आगा, पण आधा भगवान तो हमें दीहे। दीहे। ए हिलियां भागी, भुट भागा। हाँ। और खून पड़े। खून पड़े। जिते 10 बजी, हाँ, हाँ। 10 बजता पाण गौ माता आई। ऊपरों आवे और पंखड़ियां रो हड़ाट। बेगाटो। ए कई देन बोलिए रे, हड़बड़ाहट तो है। हड़बड़ाहट होनी चाहिए। जिते गौ माता आई परीन में फूल। ए कियो पगां फुर्ती राखजो। हाँ, हाँ। अर बीने कयोड़ो है। तो वो पूंछ पकड़ेला, हाँ। आपा बींगा पग। पकड़ियो। फट गौ माता बठूं फूल चर परीन उड़े। हाँ, हाँ। अमर फल चर, हाँ, हाँ। उड़ारी करी। हाँ। अर वो भील पूगो जको कूद पूंछड़ो पकड़्यो। पूंछ पकड़ता पाण और बींगा अबे पग आ जको दूजड़ा पकड़। हगले पकड़ लिया। एक दूजा रा पग पकड़िया, बा फूलां री फूलमाला हो जो बेटी माला बाण है। वजन घणो हुयो। वजन होगो ज्यादा। ओहो। तो बात तो सत्यवादी गौ माता। हाँ। अब आ गौ माता बहुत दुखी हुई। हाँ, हाँ, इदा बेटा, इदा। तो भगवान रे घरे भगत में भीड़ पड़े, हाँ। जण पद्म सिंहासन डोले। डोले। अब उण टेम रे में पद्म सिंहासन डोलियो जण भगवान बोले, नारद जी। वो वजन हल होयो ना डोलियो। हाँ, नारद मुनि ध्यान करो। हाँ। और आज वो पद्म सिंहासन क्यों डोले? वो डोले है। नारद जी ध्यान करन कियो भगवान, पद्म सिंहासन इण वास्ते डोले कि राते वो आयो भील। भील है। गौ माता रे हाथे आयो जण आपा बीने भोजन जिमायो। हाँ, बे माला घणी। आज वो बेड़ो चार पांचां ने भळे ले जावे। भळे बो ही न्यूतो देन लायो है। हेजियों को आया नी बने हाथे लेन आयो है। हाथे लेन आयो है। जण भगवान कियो रे विने गौ माता रो बावड़ी रो पूंछ टूट। टूट जाई। क्यों बा दुखी है? दुखी है। जण परमात्मा है, हाँ। हर जीव रे हाथे। मनो री फोरे तो भगवान फोरे। भगवान फोरे। अब सबों लास्ट रे माई पग झेल्योड़ा। बींगी भगवान मनो री फोरी। फोरी। बीने पेट में लागी भूख। भूख है। बो देन बोलियो रे भगवान रे घरे तो ले जाई, या तो सही है। हाँ, हाँ। पण बी तो जीमने की है के की कोई नहीं। नहीं है, पूछो। हाँ, हाँ। जण एक दूजो आप ऊपर तले पूछणो चालू करियो। पूछणो और भी हो। लास्ट में भी भील का पग झेलोड़ा बो कियो रे भाई, आ बात तो थारो विश्वास आईगो। हाँ। कि भगवान उठे तू पक्का ले। जई। इमें कोई कमी। हाँ। पण मने आ बता के भी कोई बाजार है, जीमण ने के है? जीमण ने के आइटम है? हाँ, हाँ। ए हिठा होती तो घरूं कोई आइटम तो ले नवा। भी तो भोजन तो जीमता। हाँ। भूख मरा। ओ देन मिलियो थे होच ही मत करो। होच मत करो भाई। भी तो भोजन की कोई कमी है कोई नहीं। अरे कमी तो तू एक हो जण जीम लियो। अब चार पांचां ने के भोजन घणा, हाँ भाई। बित कुण जिमाई? ओ देख गयो रे, हमें जे नैना लाडू रो क्या वजन तो ओपे। हाँ, हाँ। क्यों नैनो लाडू तो फाबे कोनी। फाबे कोनी। ओ देन मिलियो होच मत करो। हाँ, हाँ। और बित भगवान री मेहरबानी है। हाँ। और इत्ता मोटा लाडू। अब भी गौ माता रो तो पूंछ छोड़ दियो और दोनों ही हाथ यूं पादरा झालिया उजू कर दिया। अर मारा भाई, होच मत करजो वीरा, और भी तो एड़ा एड़ा मोटा लाडू है। अब गौ माता तो ऊपर आकाश में उड़े। ए लाडू जीमणिया पाछा भवीजना स्टार्ट। अब वे भवीजे, अर बे देन बोलिए रे भाई, हूँ गाड़ी आ बैग फूटो की कर दे? तो आग उन्हें लार की बे। ओ देन बोलिए, मैं थारी माँ रो पूंछ छोड़। तो के बिंगो पूंछड़ो छोड़ दियो। बा तो आपरी स्वर्गलोक में गिवी, अर आपा पूठा नीचा। धरती बात है। ए देन बोलियो, जना के करां के एक दूजा रा पग छोड़ दो, निया पैंकड़ बोल। ताक मैं तो बिंगो पूंछड़ो छोड़ दे। अब एक दूजा रा पग छोड़िया, कोई लकड़ा माथे पड़िया, कोई पत्थर माथे पड़िया, हाँ। और कोई रा हाथ भागा और कोई रा पग भागा। जणा कहवे कि ऊपर चढ़ता प्रेम रस पीता, पड़ता रा चकना चूरा रे साधु भाई, भगवान रा घर बहुत दूरा। दूरा। परमात्मा रो घर है, हाँ। बहुत दूर है। भक्ति करे कोनी, भक्ति हूँ पहली भगवान रे घरे। इतनी पोल कटे जो को के भाई, परमात्मा रे घरे जू जातो रे। पण बात थोड़ी बहुत भी नी भक्ति ही, और भक्ति रे आधार हूँ ओ भगवान रे घरे गयो। पण हगळा री कोई भक्ति थोड़ी है। ना। हाँ, भगवान है हर जीव रे हाथे। हाँ। हाँ, बे परमात्मा बणाया। ना, ना, तो कुछ नहीं। मोटा मोटा गया तो। ऐसी ही ज्ञान की बातें सुनने के लिए राव जी फिल्म स्टूडियो चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें और ज़्यादा से ज़्यादा शेयर करें।